जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखबो विस्तार ले। बात करबो जांजगीर जिला के। अइसे त सरकार किसान मन के भला करे खातिर तरह-तरह के योजना काबर नइ चलात होही, लेकिन जमीनी हकीकत म तो सच्चाई कुछ अउ ही बयां करथे। आप मन ला एक अइसे स्टिंग ऑपरेशन ले रूबरू करात हन, अन्नदाता ले कोन प्रकार के कमीशनखोरी के नाम म लूट होवत हे, जेला देख के आप मन घलो अचंभित हो जाहा। किसान मन से 100 या 150 नइ, बल्कि हजारों के लूट करे जात हे। ओही मन के मेहनत के पइसा ओही मन ला नइ निकलवाए ला सरेआम लूट किए जात हे। आप मन ला हमर बात म यकीन नइ होवत होही। जम्मो मामला के जांच पड़ताल म जुटेन त जमीनी हकीकत हमार कैमरा म रिकॉर्ड होइस। बैंक प्रबंधक किसान मन ले ओकरे ही पइसा निकाले खातिर कइसे पइसा के लेन देन करत रहिस, जबकि ये सीधा खेल चपरासी से शुरू होके कैशियर के काउंटर ले शुरू होथे। यही नइ, हमर टीम भ्रष्टाचार के तह तक जाए खातिर कई जगह म कई घंटा तक नजर टेकाए रहिस, लेकिन देखते देखत पूरा भ्रष्टाचार के खेल तमाशा ही हो चुके रहिस कि कइसे दलाल के माध्यम ले पइसा के पूरा खेल होवत रहिस, जबकि दलाल कोई अउ नइ, बैंक के ही कर्मचारी अधिकारी मन ही निकलिन। उहें, लोगन मन ला जल्दी से पइसा निकलवाए के नाम म 1000 से लेके 1500 ले घलो के जादा के कमीशनखोरी करे जात हे। हैं कि ऐसे ऐसे करते हैं, क्या व्यापारी वगैरह जो रहते हैं ना, उनसे मतलब 1 लाख का 1800, 1700 अभी बोले, मेरे पास अभी एक लड़का बोला है कि 1200, 1300 और 1700 ऐसे बोलते हैं। कौन मांगता है पैसा? वहाँ के जो चपरासी वगैरह है ना, वही लोग पहले इधर से बात करके ले जाते हैं। खेल यहीं से, चपरासी से ही चालू होता है, जी। जो लास्ट में काउंटर तक जाता है। जी। जब आप लोग वहाँ पैसा लेने जाते हैं कैशियर के पास, तो जितना आप लोग पैसा भरे रहते हैं फॉर्म में, क्या उतना आपको मिलता है पैसा? जी नहीं, कम करवाते हैं, लिमिट रख दिए हैं। संगवारी हो, जय जोहार। अभी हमन खड़े हन जांजगीर चांपा जिला के नवागढ़ विकासखंड म। यहाँ मेर आप मन देख सकत हव कि जिला सहकारी बैंक मर्यादित बिलासपुर शाखा के नवागढ़ शाखा हे, जहाँ कुछ दिन पहिली ले लोगन मन के शिकायत आत रहिस हे कि यहाँ अगर कोई किसान पैसा ले बर आथे, त वो मन करा अगर कोई 1 लाख रुपया निकलवाथे, त वो मन से 1000 से 1500 रुपया रिश्वत लिए जाथे करके। और ये रिश्वत वो मन से डायरेक्ट नहीं मांगा जाए, वहाँ के जो चपरासी हे, वो मन यहाँ बाहर में घूमथे, घूमे के बाद में यहाँ जो लोगन मन लाइन में खड़े रहथे, वो मन करा आकर के बोलथे कि आप हमको इतना पैसा दोगे तो आपका काम होगा करके। फिर ये मन अंदर में लेकर के जाथे और पूरा का पूरा खेल यहाँ कैशियर के हाथों में जाकर के पूरा संपन्न होथे। कुल मिलाकर कहे जाए तो यहाँ के जो कैशियर हे, लोगन मन के स्पष्ट कहना हे कि यहाँ जो कैशियर हे, ओकर करा जब जाथन पैसा लेहे बर, तो 1 लाख रुपया में 1500 से 2000 रुपया काट करके हमन ला वहीं से दिया जाथे करके। अब सबले बड़े सवाल ये हे कि आखिर एक किसान अतना मेहनत करने के बाद म अपन धान ला बेचथे, बेचे के बाद म ओला जिला सहकारी बैंक म अपन पैसा ला लेहे बर जाथे, तो वो मेर अगर एमन के मेहनत के पैसा ला ऐसे भी छलावा करे जाथे, और आप मन ऐसे भी जानत हा कि अभी वर्तमान म पूरा छत्तीसगढ़ म बारदाना की कमी होए हे, जेकर वजह से लोगन मन ला 30 रुपया म बारदाना खरीदे बर पड़त हे, और ओमन 15 रुपया म हिसाब करबो करके बाद म बोले गे हे। कुल मिला के कहे जाए तो मंडी से एमन के समस्या चालू होए हे, जो ले दे के सीधा जिला सहकारी बैंक तक जावत हे, और यहाँ नवागढ़ के जो जिला सहकारी बैंक हे, वहाँ पूरी तरह से लूटे के कोशिश करे जावत हे। कैमरा पर्सन राजकुमार साहू के साथ मैं राम नगारची, न्यूज़ 36 जांजगीर।